डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपरे सामने नजर करूं भाटी जोगीदास री कटा री एक बात पोस रे रूप में। रंगरूड़े रस भीने अर रौंसीले राजस्थान रो कण कण सूरवीरों अर सतियों रे रगत सूं रंग्योड़ो है। अठे रे मरजादधारी मानवियां आन बान, गऊ माता, निर्बल जन अर मात भौम सारूं आपरो मिनख जमारो अर्पण कर दीधो। जिण सूरा पे सूं रोंगड़ों रणखेत में आपरी खड़गों रो खिलो रचायो, उणीज भांत कवियां आपरी सांगोपांग उगती सूं बीरत बरणाव कर वांने अमर कर दीधा। कहवत है के जो नर कवियों रे कंठों चढ़े, वो कदे जावे नी। जब री जग में जोड़, सूर कवि बहु सांवठी, अलबेला अणमोड़, दोय बरोबर दीपिया। एक कवि री ओजस्वी उक्ति एक सूरवीर ने रणखेत में किण तरह बिड़दावे। धरती रो कण कण न दिये, धर देणो तो दूर। उड़ती रज ने थंभवा शोणित भिगोवे सूर। हजार बार नमण है सूर रे सागे उण कवि ने जो कांई कहवे के इण धरती रा सूरवीर जुद्ध री बेळा दुश्मी ने धूड़ रो एक दाणो नी ले जावण दे। इण बाबत सूरापुरा आपरे उकळते रगत सूं धरती ने भिगोय दे, जिण सूं रेत रो एक कण ही नी उड़ सके। आज मूं आपने एक भाट जोधार सपूत री बात सुणाऊं, जिणरी वीरता अर रण रमत ने कवियों आपरे डिंगल गीतों में अमर कर दीधी। राजस्थानी रा मूर्धन्य कवि और डिंगल काव्य शैली रा लूंठा थोंबा कविराज डॉक्टर शक्तिदोन जी कवियाशा री पोथी है राजस्थानी काव्य में सांस्कृतिक गौरव में जोगीदास भाटी री कटा री नाम सूं एक दाखलो है, जिणमें जोगीदास भाटी री वीरता ने ले ख्यातनाम कवियों रा डिंगल गीत उकेर्योड़ा है। इण गिरबे जोग बात ने साहित्यकार श्री राजेंद्र सिंह जी कविया, संतोषपुरा सीकर, हिंदी भाषा में लिखकर भेजी। मूं इण बात ने मायड़ भाषा में सिणगार और आपने परोस रह्यो हूँ। भाषा मारवाड़ रे सूरोपुरों रे कुणबे में महावीर भाटी गोविंददास जी रो नाम हरावल में गिणीजे। एक साधारण राजपूत रे घरे जामो पाय गोविंददास जी आपरी सपूतराई, चुतराई, भलमणसाई और वीरता रे पाण च्यारूं मेर आपरो जस चावो कर दीधो। सांगोपांग सरावण जोग मिनखपणे रो एड़ो दाखलो मारवाड़ में कमती ज मिले। जोधपुर महाराजा सूर सिंह जी भाटी गोविंददास जी रो सूरापणो और सुजस देख विक्रम संवत 1663 में लावेरा गांव रो पट्टो बख्शीश कीधो। भाटी गोविंददास मारवाड़ रे राजकाज में सौंठो सराजम कर राज खजाने ने लबालब भर दीधो और दीवान, बख्शी, हाकिम, पौतदार, खान सामा, प्यादा बख्शी आद अफसर कामदार लगाई दीधा। भाषा गोविंददास जी भाटी आपरी सूझबूझ और अकल होशियारी सूं राजावां और उमरावां री आठ मिसलों कायम की और डावी जीवणी बैठक रा नेम कायदा तय कर दीधा। महाराजा सूर सिंह जी री ढाल, तरवार और चंवर वाळा हाजरियों रा कुरब कायदा और मर्यादा तय कर दीधी। भाटी गोविंददास जी री गळगळी ओळखाण कवि एक नीसाणी छंद में इण तरह बखाणे के गोविंद दास गरजियो सूर हंदे बारे, के थापे के उथपे मेवासों मारे। भाषा भाटी गोविंददास जी रो मान सम्मान, राजकाज रो सांगोपांग सराजम और ठरको देख मिनखां रे पेट में ओंटा आवण लाग्या। एक दिन किशनगढ़ महाराजा छळ कपट सूं भाटी गोविंददास जी ने बुलाए और चूक कराई दीधी, जिणरो बदलो महाराजा सूर सिंह जी और कुंवर गज सिंह जी उणीज बगत चार घड़ी में ले लीधो। इण विगत री बात आपने अलग सूं सुणावांला। आज मूं आपने भाटी गोविंददास जी रे सपूत बेटा री बात सुणाऊं। भाटी गोविंददास जी रे महापराक्रमी शूरवीर और महाराजा जी रे खास मर्जीदान बेटो हो जोगीदास भाटी। हिम्मत, सूरापणे और छटा में आपरे पिताजी सूं दो बिस्वा वत्तो। एक दिन रो समाजो के विक्रम संवत 1668 में पातशाह जहांगीर री फौजां भारत री दक्षिणाध दिश में कूच कीधो, जिणमें घणकरे राजे रजवाड़ों री फौजां भेळी ही। आगरा रे दक्षिणाध में पड़ाव डाल्यो और सगळी फौजां रा जवान आपरा शस्त्र पाती सिराणे दे और आराम करवा लाग्या। उण टाइम एक अजब वाकयो हुओ के अजमेर राजा मान सिंह रे एक उमराव रो हाथी मदमत बेकाबू हो गयो। बिफर लियोड़ो हाथी फौज रे शिविरों में तूफान मचा दे। मदमत्त मतंगण सूंड ऊंची कर चिंघाड़ा मारतो शिविर सूं बारे निकल गयो। संजोग सूं उणीज बगत जोगीदास जी भाटी आपरे घोड़ा चढ़र आय रिया हा। अर मदियोड़ो हाथी जोगीदास जी माथे ताटक्यो। हाथी सूंड रो आंटो दे अर जोगीदास जी ने घोड़ा सूं पटक दीधा अर दो दांतों में पिरोय ऊपर उठाई लीधा। शूरवीर जोगीदास जी हाथी दांतों रे बिचाले पिरोईज्योड़ा झट सूं आपरी कटार काढ़ हाथी रे कुंभ थळ माथे फकत तीन वार कर मदमत्त हाथी ने पछाड़ आप खुद वीर गति रो वरण कीधो। राजा मान सिंह ओ हाथी महाराज सूर सिंह जी ने भेंट कर दीधो। पछे महाराजा सूर सिंह जी ओ हाथी उदयपुर में शाहजहां खुर्रम ने भेंट कर दीधो। बासा, जोगीदास जी भाटी री कटारी री ओ कीरत चारूं मेरे चावी हो गई और कवियों री कलमां मचलवा लागी। ख्यातनाम कवियों और साहित्यकारों ने कविता रो सोंगो पोंग पात्र मिल गयो और मां सरस्वती रे लाडेसरों री उक्ति वीर रस रा रेला देवण लागी। कुंभाथळ बाही किसी जोगारी जमदड्ड, जाण अषाढ़ी बीजळी काळे बादळ कड्ड। भाटी जोगीदास जी कटारी आषाढ़ महीने रे काळे बादळ में बीजळी रे उणियार पळकी और हाथी रो कुंभाथळ चकनाचूर कर डाल्यो। उण बखत रा घण मानेतण डिंगळ कवियों मां सरस्वती रो अकूत खजानो खूब लुटायो। ख्यातनाम कविराज केशोदान जी गाडण डिंगळ गीत गुण रूपक बंद में लिखे है। गज दंत पर फूटे गज केहर, गज चै कमल तड़ंगे गाड, जादव माही थकां जमदाढां, जोगे आ वाही जमदाड। गोविंद उत दाखवे गाडम, दंत दुआ सूं थाके दळ। काळ तणे वश थिये कटारी, काळ तणे वाही कमळ। भागे डील भली राव भाटी, कुंजर धके भयंकर काळ। आए जमाराण मुख जंतर, मुख जम तणे लड़ी प्रतिमाळ। आधंतर काढ़े अणियाली, कुंभाथळ वाही कर क्रोध। आतंक सूं जोगे जम आगे जुद्ध कर, मुंगो न कोई जोध। आरो पार हाथी रे दांतों में पिरोयोड़े वीर जोगीदास भाटी आपरी कटारी सूं काळ जमराज रूपी हाथी रे कपाळ माथे तीखा वार कर अर एक इतिहास रच्यो। साखात जम दाढ़ों में कैद जोगीदास जमराज सूं जुद्ध करण जिण भांत वीर गति रो वरण कीधो, एड़ो जोधार धरती माथे दूजो नी हुओ। बासा, डिंगळ रा ख्यातनाम कवि जगमाल जी रतनू एक गीत में सूरवीर री कटारी यूं बखाणे। फिरिये दिन डसण दुआ सूं फूटा, गिरते असी हूता यो घाड़, तैं गज रूप कमळ गोदावत, जोगीदासा जड़ी जमदाड। उभे डसण नीसरे अणीसिर, भाटी सराहे कर भूप। बांके दिन सूधी माढाळी रोपी, शीश हसत जमरूप। आतम डसण थिये अधंतर, सुरों गुर कुळवाट संभाळ। पांचा हरा गयंद सिर परठी, तैं अंतरिखी थके अणियाळ। दांतां बिचे थके जमदाढी, अननह वाही किणी एम। जिम किए सूर सांभळी जोगी, तैं किए दूढी अचड़त एम। दिनमान रे फेर सूं जोगीदास जी भाटी घोड़ा सूं गिर गया और मदांत हाथी रा दांत शरीर में आरो पार फूट गया। आकाश में झूलते पंचाण वंश रे सूरमे कुंझर री कपाळी माथे कटारी रा वार कर सगळा सूरों पूरों और राजाओं रे अधरों माथे ना आपरो गौरव सुजस थाप्यो। हे सूरा सपूत, थारे जेड़ो रांगड़ जलमते जेज लागेला। एड़ तरह जोगीदास भाटी री वीरता माथे डिंगळ रा सिद्ध कवि उदयसी बरसड़ा एक गीत में सूरवीर ने इण तरह अमर कर दीधा। राव राणा जोगीदास बधे रिण, अचड़ों गोयंद का अवगाड, वाय हंस गए गयंद सिर वाही, दांत दुआ सूं है जमदाड। कळकथ जरूर हावी कटके, भाटी सूरत दीख भजाळ, रमिये हंस कुंभाथळ रोपी, पार डसण होता प्रतिमाळ। दूजां भड़ां आवणी देसी, रावत भट्ट जोगा रिम आह। सास गए गजराज तणे सिर, बणिये दांत कटारी वाह। हे गोविंददास रा सपूत जोगीदास, तू खतरबट रो पूतलो है। हाथी रे दांतों में बिंध जावण रे बावजूद थारी कटारी हाथी रे मस्तक माथे जो घाव दीधा, उणरी कीरत आज सगळे राजावां और सूरों पुरों री जबान माथे चहके है। वीर छतरी सूरमा, थारी वरेण्यम बहादुरी रा दाखला लोग देवेला। कवियों रे ऊजळे केड़ में कवि खीमदान जी कविया, कवि खीमा एक डिंगल गीत रे मार्फत सूरवीर जोगीदास भाटी री वीरता इण तरह सरावे। ठवी ढाढर डसण कढाया पूठी, अविलग हसती हिले ओम, जोगड़ा काढ कटारी जादम, वाही दळे मुझ रो वरियाम। दळ चीरिया विचि गज दांतों, जम दढ़ वाहण ठोड़ जिसो। दौलत निजर करे देशोतों, देखो जोगीदास दिसो। उपड़ियो हसती आधेंतर, दांतू सळ भेदिया दुवे। गोयंद तणे साचवा गुण की, हाडों हाड जुजुवे हुए। मिंगल डसण गयण माड़ेचा, सूरों या वाही समथ। हिंदू तुर्क तणे मुँह हुई, कटक कटारी तणी कथ। जद मदंत मिंगल रा दांत सूल भाटी जोगीदास जी रे पीठ सूं बारे निकल गया। उण टाइम सूरवीर जोगीदास जादम कटारी रे वार सूं जम रूपी हाथी री कपाली चीर दीधी। सामरथ सूरवीर भाटी री कटारी री कीरत हिंदू और तुर्कों रे मुख वाखीजण लागी। भाटी जोगीदास रे इण अद्वितीय शौर्य और साहस री प्रामाणिकता सिद्ध करावा वाले कई अज्ञात डिंगलों गीतों रे अलावा महाकवि बांकीदास जी ख्यात में पण सोवठो वरणाव मिले। गोविंदास रे बेटो जोगीदास, पटे गामां चारां सूं गाम जवाड़ियो। महाराजा सूरज सिंह रो उमराव, जणा नूं राजा मान कछावा रा एक चाकर रा एक हाथी रा दांतों में पोयोड़े कटारी तीन उणीज हाथी ने कुंभाथळ वाही। राम कयो समत 1668, पातशाह री फौज दिखणाद में जावे जद। जोगीदास भाटी री कटारी रो सांगोपांग वरणाव देवीसूत कवियों रे कंठां चढ़ अमर हुय गयो। महाकवि सूर्यमल मीसण कृत वीर सतसई रो दूहो कितो गर्वीलो फूटरो है। के समय भले फूटतो पुग उपाड़े दंत, हूँ बलिहारी जेठ री हाथी हाथ करंत। एड़े भड़ जोधार सपूतों री सुकरणी रे परियाण आपणी मरुधरा वीर भोग्या वसुंधरा ने नाम सूं वाखीजे। अर मरट धारी मारवाड़ नर समंदर रे नाम सूं जगताओ है। धन्य हो वीर भाटी जोगीदास जी ने अर उण बगत रे कवियों ने।